मन ह घुरघुरा। नीचे घुरघुरा होता। तेरे जैसे हड्डी हड्डी देखे के दम भूत के। ये वो? काय का? मैं जब ले तुंहर गांव में नइ आहूं प्री। ये दई हमर गांव के मन नहीं गा। तब ले मैं तो देखथों नहीं। ये दई काबर का? क्या दिक्कत है? एक नंबर का माँ कसम, मैं तोला खास करके अंडा दुकान में देखा। ये दई, वो अंडा कहाँ से दे दे करेगा? ते अंडा खात रहा? आई होगा। बड़े बड़े अंडा। अब ते अंडा खात रहा? आई होगा। अउ दुरिहा में खड़े रहा। ये दई, दुरिहा मिठाई दुकान करेगा। हाँ, अउ तोला पकड़ पकड़ देखो। ये दई बोला गा। लेकिन रोगहा ठसा नहीं पारे वो। रोगहा ठसा नहीं पारा ते कहीं के दुकान पे बैठे रहे ना। हाँ। ओकर साइड में चल जाओ। ये दई, भाई अंडा वाले साइड में का? ओकर साइड में जाके देखो। ये दई, कहानी का? रोगहा वहू का ठसा नहीं पारी। ये का ठसा नहीं पारा ते अंडा खा डाली। आई होगा। वो अंडा वाले को गैस में बैठ गई। वो अंडा वाले टंकी गैस में का? ओकर भो, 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 टंकी में। अउ से टंकी में बैठ के तो देखा। ये दई कहानी का? तान ठसा परी गयो। ए, कोन गाँव के रे? तुंहर गाँव में हम तब के चिन्हे चिन्हे सा लागथा। ये दई, ते मोला नहीं चिन्हस गा? ए, कहाँ से मिले करे? वाह, अब मानपुर का। ओ, मानपुर अभी है। हाँ, मोहला मानपुर। नवा जिला में। हाँ, वो यहाँ भी करेंगे ना। डोमी का तो डोमी। माँ कसम, तोर गाँव नाम डोमी है? आई का का? आई ते डोमी कैसे रे? आई डोमी का तो डोमी। ते मोला कैसे नहीं चिन्हा रे घुरघुरी? आई कैसे बताना का? आई ते डोमी रथा। हाँ। आई मैं तो सोनिया रथा। आई तुंहर डोमी में मोर मौसी के रथा। हमर डोमी का तो मौसी के है। मोर मौसी के हवा। ये नहीं तो मौसी का नाम है का? कैसे दिखे दे बता, मैं चिन्हा होगा। नहीं, और रब ल चिन्हा है। ये नहीं बता, बता, जल्दी बता ना का। मोर मौसी का नाम है श्रीमती रुक्मणी बाई। अउ मोर मौसी तुंहर गाँव इतना स्मार्ट है रे। कति के स्मार्ट है का? माँ कसम, मेरे मौसी तुंहर गाँव इतना स्मार्ट है। अरे कति के स्मार्ट है? ऐसा झन पिलाई है। तब मैं हाथ लगा था गा। हाँ। कोई तो सबसे ज्यादा बिलाई रुक्मणी मौसी के ना। हाँ। आई भी तोर मौसी के मैं टूरी। मौसी टूरी। अब बात नहीं बताते रे चकड़ो। ये साले में दूसरा का कहीं पकड़, पकड़। ये कैसे, कैसे गोठियाथे रे पूरा एकदम से? मैं जल जाई, जल जाई का। पूरा अंदर के गोठियाथे, कैसे, कैसे गोठियाथे? साले मौसी टूरी निकल गई। सही मौसी टूरी। आई दादा। तो ऐसा में मैं काना तमन हो। हाँ, नीचा बुला। या। जान लगे भुलकड़ू करा था। हम तो काना तमन हो, तो नहीं जान को। आई बता, बोल काका बेटी, हाँ? मार तोर माय अउ मोर माय एक के बहिनी हे, का कबो ते नहीं जानबो रे। ये दादा, तोर माय अउ मोर माय ना, एक पेट के बहिनी हे गा। जानत हस रे बिलाई तोर का कबो तेला। आई बता ना रे बिलवा। मार घरेच के हरन त का कबो ते नहीं जानबो। आई बता ना रे। हम तोला पाई कबो। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। जय गणेश गणनाथ दयानिधि। जय गणेश गणनाथ दयानिधि। विनय जोरी मनावत हो। मनावत हो। हाथ जोरी स्तुति करत हो। वर देहु वर मांगत हो। हरे बीच दरबार शारदा, हरे बीच दरबार शारदा, अउ पहिली तोला गोहरावत हो। गोहरावत हो। आके रख दे लाज हमरो, मया करन गोहरा। वाह भाई बेटा, आज धन्य हमर भाग्य ले तकदीर ला सुंदर पुलिया के पावन धरा में डुबकी लगाए के अवसर मिलिस मोर भाई। जइसन में डुबकी लगा, एक नंबर तोर हे मोर भाई। वाह रे भाई वाह। मैं तो ये कहा थेला मोर सन भक्ति में लगे के तो मनवाले सुता थे। मोला लगथे जगाय ल पड़े। ये भाई बेगनाथ, बेगनाथ, ए बेगनाथ। कोन हे मौसी? वाह, तोर आँखी में हम मौसी असन दिखथों रे। अरे, त आजकल के महिला मन ला गलत चिन्ह रे। त वो कइसे रे? हमर का मौसी ह देवारी दिन ब्लाउज सिला रहा है। त वो ब्लाउज ह कइसे रहा है? माँ कसम, मोर मौसी ब्लाउज में अच्छा। बहानी रहा है। ऐसे? अउ त भौजी बना रहा है। अरे, भौजी ड्रेस वाले। अरे मोर काम ला बिगाड़ दे। मैं तोर का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे कहाँ गे रहे? ये दुनिया के मन जागे जागे जाथे भैया। अरे पूरा कुलिया के जागे जागे जाथे रे। लेकिन मैं ना था, सुते, सुते, सुते। त तोला पूछथंव, सुते सुते कहाँ चल दे रे? मैं सुते सुते चल देंव लंका। लंका? जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया। अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। अरे, कैसे बकबका गे रे? रावण कथे, हमर गाँव के मंडई हस का, मैं ना था। अच्छा। मैं कहेंव, हाँ रावण क्या? अरे बने कहे रे। काबर रावण हमर सगा हे। अरे तुंहर जात सगा हे रे। रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। रावण कथे बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमन हनुमान के पूछी म आगी लगे हन बेटा। हाँ। लॉकडाउन के चक्कर में हमर गाँव माचिस नहीं मिलत हे। ते हा कैसे करे माचिस बारे? रावण ला कहेंव माचिस के टेंशन मत डाल। अच्छा। मैं कुलिया धर के। अरे बने कहे रे। त रावण कथे जा ना रे, तोरो नाम मेघनाथ हे। हाँ। अउ हमर घर मेघनाथ नहीं हे। अच्छा। तेकर ले तिही हनुमान के पूछी म आगी लगा दे। ऐसे? मैं कहेंव सौभाग्य मिले के हनुमान बंधा रहे तेकर तीर में गेंव। अरे बने कहे रे। अब माचिस ला निकाले। निकाले। अब निकाल के रोक दे रहेंव। ऐसे? अब ओकर पूछी म आगी लगे जा रहे हंव। अच्छा। ओतकी जान मार दे। ए मेघनाथ, अरे मोला लगथे ते सपना देखत रहे रे। हैं? अरे ये तो सपना के बात हे। अरे ला ला। ये सपना हे। अरे ये तो सपना हे रे। सपना के तब सुरता गे भैया। मोला का सुरता गे रे। परोन दिन के बात हे, हमर गाँव इतना पानी गिरे, इतना पानी गिरे हे। हाँ। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा पड़ गे। अरे ठंडा लगत हे रे। मैं हमर का तोर बहू ला कथंव ठंडा पड़ गे हो। अच्छा। ते दू ठन ओढ़ के सूत जाथस रे साले। हाँ। मेरे को एक ठन दे देथस। अच्छा। तेकर ले मोर खटिया पे मैं गोरसी आगी कर दे। अरे बने कहे रे। 3 बजे रात के सपना। ऐसे काले सपना हे रे। मोर गोरसी में पच पच के सिक्का। ओ रे। अउ बगल में हमर घर के बाई सुत रहा हे। ऐसे? ये साले पैसा मत डारे के बाई पहले मैं उठ गया। अरे बने करे उठे रे। ओ गोरसी खोज। अरे खोज डरे हे। तू काला सिक्का। तोला पूछथंव गोरसी म का जाती रहा रे? अंगरी मन में फोरा। अरे अंगरी मन में फोरा। त तही करन ना बे तुम्हारे पे बात रे। दा जाने सपना के। अरे लेकिन वैसे बात नहीं हमर छोटे भाई। हाँ। आज धन्य हे दोनों भाई के तकदीर ला। हाँ, हाँ। अउ जब से कुलिया के पावन धरा में आए तब से मोर भाई। हाँ, हाँ। ये कुलिया गंगा ल देखत हस रे। हाँ। का हो गे रे? ये कुलिया के मन ला ते गंगा कथस। त तोर आँखी में मन बरबट ले गंगा नजर नहीं आत, का नजर आथे? त गंगा मन स्वेटर पहनथे। अरे स्वेटर वाले। ये संत समाज रूपी पावन गंगा हे मोर भाई। तभे हरे भैया। हाँ। काली चांदो के नाचेन ते गाँव गंगा। अच्छा। मन अलग रिहिसे। अब यहाँ के आज यहाँ के गंगा मन अलग। अरे, अब यहाँ के गंगा देखत हस मोर भाई। कौन कौन आय? अरे, यहाँ ते दीदी पार्वती आहे रे। ये जतेक साल ओढ़े लुगरा पहने ते दीदी मन पार्वती। ये पूरा साल ओढ़े लुगरा पहने दीदी मन पार्वती। लुगरा वाले मन दीदी मन पार्वती। ये पूरा पार्वती। बोलो पार्वती मैया की। अरे मेघनाथ। हाँ। अरे यहाँ ते साइड में भैया भोलेनाथ खड़ा हे रे। ये जतिक पागा वाले भैया मन भोलेनाथ हे। ये पूरा पागा वाले भैया मन भोलेनाथ हे। बम बम भोले। वाह रे। काकरो काम मत बोले। अरे मेघनाथ, मैं तो जेला नहीं सोचे तो हुआ थे रे। अब कौन आ गए? अरे वहाँ तो मोबाइल धर के गणेश भगवान बैठे हे। ये लाल लाल मुंडा मुंडा भांचा मन गणेश भगवान। ये पूरा मुंडा भांचा मन गणेश भगवान हे। ये मोबाइल हुदरत हे मन। ये मोबाइल हुदरत हे मन। पूरा गणेश भगवान हे। ये गणेश भगवान हे। बोलो गणेश भगवान की। जय हो। वाह रे वाह रे। ए मेघनाथ। एती आ रे, एती आ रे। हाँ। वो गणेश भगवान के जय ल बोलाय बड़े करे। ते एक भांवर खांदे मुंदी काला खोजथस? त गणेश बा तो दिखथे गा। त गणेश के का जाते नहीं दिखे रे। ओकर चोटी मुसवा। अरे चोटी मुसवा खोजे। अरे हमला चोटी मुसवा खोजे कोई जरूरत नहीं हे मोर भाई। हाँ। अउ जब से कुलिया के पावन धरा में आए तब से मोर भाई। हाँ। ये कुलिया के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन। हाँ। तोर मुंह ला टुकुर टुकुर जोहत हे मोर भाई। त मैं कहीं नहीं खात हों रे। त तेहा कैसन कथस रे? त ते जोहत त एक मन जोहत हो दीदी हो। ले आओ माई पीला जो। अच्छा। ऐसे करना दीदी हो, काली तुमन 7 बजे तो बिने द्वार मेरे मुंह को जोहना। हाँ। मैं मंडई ला हम कहूँ, तुंहर मन 20 किलो जलेबी लाहूँ। अच्छा। जलेबी कस के मैं खाऊँ। अउ ये दाई ददा बर? ये मन झिल्ली चाट। झिल्ली चाट। अरे तोर मुंह ल वैसे टुकुर टुकुर नहीं जोहत हे मोर भाई। हाँ, हाँ। ये कुलिया के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन के कहना हे। अच्छा। अमिला भैया के छोटे से भजन सुने ते आनंद आ गे। हाँ। अउ देवदास भैया के भजन सुने। ओ, भजन के बाद। ये मन भजन सुनने जाथे मोर भाई। तो मैं जाने वाले कलाकार हूँ। ओहो रे। लेकिन भजन करे से पहले क्या करे लगथे जानथस? का करे लगथे रे? बाबा रामदेव के योगा। अरे कैसा योगा हे रे? ये दोनों हाथ ला जोड़ना पड़थे भैया। ये दोनों हाथ जोड़ा के भाई। अब ये तोर दोनों आँखी ला मूंद लेगा। ले दोनों आँखी मूंदा गे रे। एक गोड़ ऐसे उठा दे मोर बड़े भाई। ले एक गोड़ खड़ा हो गे। लास्ट में मोर बड़े भाई। तोर दोनों गोड़ ला उठा। अरे दोनों गोड़ ला उठाइया, एक गोड़ ला उठा के चल गे। हाँ। दोनों गोड़ ला ऊपर उठाओ तो आसमान में लटके रहो रे। का बोले से? ये बड़ा होशियार छे, देहा दोनों गोड़ ला ऊपर उठा दे। हाँ, कहीं के दोनों गोड़ उठा नहीं सकत। ले ना होशियार उठा के देखा रे। माँ कसम मोला कहीं दे। त ते काला काला उठाबे रे? मैं क्या क्या उठाऊंगा? त काला उठाबे? हम तो दोनों गोड़। अउ दूसरे नंबर में रे? दोनों हाथ। अउ लास्ट में थर्ड नंबर में? दोनों मुड़ी। अरे। उठा मुड़ी वाला। सॉरी दीदी हो। भगवान मुड़ी ल एके ठन बनाए हो। रोगहा हमरो दू ठन बना देतिस, हम उठा देते। कैसे उठा लेते देख। कैसे उठा रहे रे? जगह देख के फर्स्ट क्लास बैठ जा। अच्छा, बैठ जा। उठा ना रोगहा लेके। अरे उठेगा। तैं जम्मो दाई ददा मन चल के देखा तो रे। चल, चल वो। वाह रे, चल। ले रे भाई, भजन सुन कथा तो भजन सुन। हाँ। अरे भैया अमिला। हाँ, मोर छोटे भाई। ये करे ऐसा। अरे कैसा? अरे भैया अमिला कि तेहा करे ऐसा। अरे कैसा? माँ कसम तोर दाई। कैसे कहे, तोर दिमाग भ्रष्ट तो नहीं हो रे? ये गाँव वाला तोर बारे में बताओ। अरे सुना ना, सही भजन सुना ना, नहीं सुनना है बोला रे। अरे भैया कि तोर दाई करिस वैसा। अबे ले का बताओ जैसे लगथे। त ते बता मोर बड़े भाई। अच्छा। अब मैं हा करो कैसा? ए भैया, ये काय रे, ऐसन करिस, वैसन करिस, यहाँ मोर जम्मो परिवार है, बेइज्जती करत हस। ले जा ना। अरे कहाँ के, कब के, कदे के बात रे? रामायण के बात है। अरे रामायण वाले की रामायण में कदे कदे लिखे है? रामायण में वही करके बात है भैया। हाँ। जे समय में लक्ष्मण शक्ति बाण पर रहा। अच्छा। हनुमान जी लक्ष्मण ल काय बर? हाँ। सजीवन जड़ी बूटी लेके गनगन गनगन आकाश में ले जात रहे भैया। अच्छा। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। हाँ। ओहो! ये उड़ात उड़ात जात हे ते राक्षस के करे। हनुमान ला राक्षस समझ के। अच्छा। भरत धनुष बाण निकाले अउ हनुमान ला ठार मारे। वाह भाई। हनुमान सजीवन जड़ी बूटी लेके जात रहे भैया। हाँ। बाण पड़े, हनुमान आते जमीन में पड़ा गिरे। हनुमान। ओकर बाद रे। हनुमान। अरे हनुमान वाले, त तोर आँखें में लकड़ी हनुमान रे। रोगहा में टिक टिक करत हे, तोर खुशी। अरे हनुमान वाले। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का गारी देथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज तैं मोला मार के जमीन में गिरा दे।" गिरा दे। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण पड़े भैया। हाँ। सूर्य के पहले सजीवन जड़ी बूटी लेने हो, लक्ष्मण के प्राण चले। वाह रे भाई। तब वही करे भरत ला हनुमान कथे। का कथे? बेटा भरत। हाँ। ते करे ऐसा। वाह रे भाई। ते मोला मार के गिरा दे भरत। हाँ। अउ तोर दाई करिस वैसा। हाँ, तोर दाई के कही हस, राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वनवास भेज दिस। भेज दिस। अउ ते मोला मार के गिरा दे। हाँ। भाई जल्दी जाओ, ये सजीवन जड़ी बूटी लेबो तब लक्ष्मण के प्राण बाँची। प्राण बाँची। तब ते बता भरत बेटा। वाह भाई। अब मैं हा करो कैसा? वाह भाई। आज तो ते मोला कुलिया में बहुत बड़े ज्ञान के बात बता दे भाई। हाँ। अरे मैं तो तोला अल्लू खल्लू समझा। अल्लू खल्लू समझते रे घुरघुरा। अरे ते तो हाथ बड़े जट्टी का कान निकल गए रे। अगले साल गाँव वाले ने मेरे को रामायण पढ़ने के लिए बुलाई थी। तोला प्राइवेट बुला रहे रे। ये का पब्लिक है? अच्छा, जगह नहीं धरा दृश्य। और कहाँ पब्लिक? ओ रे। गाँव भर मिलके मोही रामायण पढ़े बुला रहा है। अच्छा। और गाँव पर मोही जगह नहीं दे। तोला जगह नहीं दे, मंच में कैसे आए रे? अरे बने कर रे। इसलिए मंच सजे रहा तो फर्स्ट क्लास बैठे हो। बैठे। हम उठ के रामायण अरे बने कर रे। अउ रोगहा खवा खा पढ़े चल। अरे बढ़िया ध्यान मग्न हो सुनी ढोए रे। पब्लिक उठ के रही। दुनिया रामायण के व्याख्या करथे भरत भाई। हाँ। सोए रथे तो हम सुने बात है। अरे हमारे बड़ा चौपाई पढ़ के बैठा रहे। तई दाई ददा मोला का चौपाई पढ़ के बैठा? अरे बड़ा भाग्य। वाह भाई। मानुषी तन पावा। धन्य हो भाई। अउ बॉयलर मिल गए भैया। वाह रे बॉयलर वाले। अउ पौवा कहाँ है? अउ तोर सने चौपाई बढ़िया स्वर धरत हो बाहर। तो हमार गाँव कथे भाई। अरे तोर सुने समझे में गलत में बार भाई। माँ कसम कथे। अरे सुनत हस भाई। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी सुंदर चौपाई लिखे हवय भाई। कैसे? लिखे हे कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, हाँ। सुर दुर्लभ सदग्रंथ। सही बात है भैया। 84 लाख योनि ले भटके त कहीं जाके मानुष तन पाए। हाँ, हाँ। न जाने अगले जन्म में का का जन्म ले रहे हैं भैया। हाँ। आज ये मानुष तन योनि मिले हे। अब ये चार गंगा के हमन दर्शन करे के मौका मिले संगवारी। मौका मिले हे। आज हमन 14 तारीख से निकले हैं भैया। हाँ। लगातार अभी 2 फरवरी तक चलना है। चलना है। जगह जगह पानी का पिए में दाई हो, नरी कान घलो बैठ जाथे। बैठ जाथे। कोनो प्रकार की गलती हो जाही, मयारू लइका समझ के। भैया, ये संसार में दू अक्षर के माला है। केवल दू अक्षर के। रा अउ मा, कुल मिला के रा। रा अउ मा के। हाँ, भाई। अउ दू ठनी माला। रा अउ मा के। अउ दू ठनी माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगाबे। तारी तारी गा भव सागर ले तोर चोला तारी तारी। तारी तारी गा भव सागर ले तोर चोला तारी तारी। रा अउ मा के दू ठन माला, रा अउ मा के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तार जाही, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तार जाही। बोलथे का? अरे, जेन बात बाहर कथे से। ना, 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 ना। अरे, कहाँ हे वो, कहाँ हे? नान नान लइका मन जलम आथे त के हो? के हो कथे रे? अरे, का कहिके हम आए रे, हे ना, का बुलाए? का कहिके हम आए रे, हे ना, का बुलाए? पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। ओ, पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। जग मा नाम गवाए भैया, जग मा नाम गवाए। जग मा नाम गवाए भैया, जग मा नाम गवाए। अउ आही बुलउवा यम के घर रे। बिल्कुल आ जाए भाई। भैया। हाँ। का हो गे? जहाँ 80 साल के डोकरा होगे भैया। अच्छा। यम के दूत मन आथे।